संगवारी मन ला राम राम। हमर संगवारी चैनल म आप मन के बड़ स्वागत हे। आज हमार आघू म हमार एक बेटी बैठे हे, वो हर कहत हे, गुरुजी, मोर एक संदेश हे, जेला कहि देते। हाँ बेटा, का संदेश हे? तो संदेश ये हे कि हमन नारी परानी मन आखिर पैर के जूती काहे अन? हमू मन तो प्रकृति अन, अउ आधा हिस्सा अन। प्रकृति अउ पुरुष मिलके सृष्टि बनथे, दोनों की हिस्सेदारी अउ जिम्मेदारी अउ मान मर्यादा तो आधा आधा बराबर हे। भगवान शिव ह तक अपन आधा ला पार्वती में बदल दे रहिस हे, तभे तो ओका अर्धनारेश्वर कहत रहेन। पर हम देखत हन के सदियों से, कतका काल से, जब हमर इतिहास म, पुराण म, कथा म कहाँ-कहाँ नहीं आए, अउ आज तक हम देखथन, तो हमन का आदमी नहीं समझे जाए, हमका मनुष्य नहीं समझे जाए, हमन ला कभी दासी समझे जाथे, कभी काम वाली समझे जाथे, तो कभी भोग्या समझे जाथे, कभी कामनी समझे जाथे, कभी भामनी समझे जाथे। ये हमार भिन्न भिन्न, हमार जेन विशेषता हे, अच्छाई हे, ओकर तो दोहन कर लेथे पुरुष मन। कैसे दोहन कर लेथे? अब बचपना हे, तो अब लइका होके तैयार होए हे, तो माँ के छाती ले दूध अइसने नहीं आ जाए गुरुजी। और हम मशीन नो हन के दूध बन जाए हमार शरीर म, हमार भीतर म ना प्रकृति ह प्रकट हो जाथे, भगवान ह रूप ले लेथे, अउ हमर अंदर म ममता के रूप म भगवान ह जन्म ले लेथे। हमर भीतर म, शरीर म ऐसे बदलाव ला देथे के हमर छाती म दूध आ जाथे। वो लइका पियत पियत थक जाथे, तभो दूध हर कम नहीं पड़े गुरुजी। हम छाती का अपन खून ला दूध बना के पियाथन अपन लइका ला। अउ बड़े होए के बाद ये समाज ह ओकर संदेश देथे के ये जे नारी परानी मन होथे, लड़की मन होथे, इमन दोयम दर्जा के आदमी हे, इमन हमार बराबर नहीं हे। अउ कुछ होगे त तै हमर घर के इज्जत अच, तै ढंक के रह, पर्दा म तोका राख, तोला ये हे, तोला ओती नहीं हे। कुछ होगे त सारा दोष हमर लड़कीच मन ऊपर आ जाथे, है ना? हमन जीवन का कभी खुल के जिए नहीं सकन। जब भी जिए के कोशिश करथन, त नाना प्रकार के अंकुश हे, बंदिश हे, सब आ लगथे। जबकि देखा, शासन ह कतका विधान म लोकतंत्र के हमार देश हे, तो हमला कतका दे रखे अधिकार। पर शासन अधिकार तो दे रखे हे, पर जनमानस हर कब ये बात ला सोचही? स्त्री पुरुष बराबर हे, ये बात ला कब सोचही? प्रकृति के बिना पुरुष अधूरा हे। ये प्रकृति ह जब नाराज होथे ना, त अभी देखे दे, वो काय बिपरजॉय नाम के एक बवंडर आ गए हे, तूफान। ये काहे आए बवंडर ह? अरे, जब भाई धरती के साथ म तैं अत्याचार करबे, त कब तक सही? त बड़ोरा उठ गे, उठ गे बड़ोरा, त आदमी भागत हे, थर थर कांपे लागिस, एती ल भागत हे, ओती ल भागत हे। अउ ज्यादा अत्याचार हमार ऊपर होय, त हमन अइसने बड़ोरा बन के उठ जाबो। तहाँ का करही? संसार अकेला पुरुष समाज से नहीं होवय। अब एक झन मैं पति होके अटियात रथे, "या, मोर बात कैसे नहीं मानबे? तै मोर लुगाई अच।" अउ कभो तै बढ़िया अपन श्रृंगार कर ले हे, त ये मटमिट मैया करत हे, देखत हच एकर एकर चाल ढाल ला, बड़ बिगड़ गए हे, बड़ सम्हर पखर के काला देखात हे। मन के भीतरी म न जाने कतका गंदगी जम गए हे गुरुजी। ये गंदगी ह कब साफ होहे? हमारे समाज म, चाहे वो ददा होय, के चाहे दाई होय, चाहे भाई होय, चाहे गोसैया होय, चाहे ममा होय, कोनो रूप म हवय, सब कोई के मन म भीतर म झांक के देखे के बेरा हे कि का वह नारी समाज ला, का वह प्रकृति ला, का भगवान के एक अंश ला वो समझत हे बात ला कि जीवन के रस दोनों मिलके हावे रे भाई। जीवन के रस एक तरफा नहीं होवय, एक तरफा अधिकार देहे में नहीं होवय, सब कुछ मिलजुल के करे में होथे। अउ प्रकृति के श्रृंगार प्रकृति हिसाब से होथे। अउ पहाड़ ल कहिबे के ओकर फूल खिलही, त भाई पहाड़ में फूल खिले बर तक तो बीज चाही, अउ बीज जब आहे पौधा बनही त फूल खिलही। फूल के फूल के जगह म सुंदरता, नंदिया के नंदिया जगह म सुंदरता, पहाड़ के पहाड़ जगह म सुंदरता, सब अपन अपन जगह म सुंदरता हे गुरुजी। लेकिन हजारों लाखों साल से हम देखत आत हन कि हम आदमी कम अउ दूसरा चीज ज्यादा हो गए हन, है ना? कभू आए दिन समाचार म आथे कि कतका कन लइका मन मिल के एक लइका के रेप कर देथे, जानो जिनिस ओकर लंग दुष्कर्म कर देथे। कहीं देखथन कि कोनो ल जला देथे, कहीं देखथन कि कोई ल बोटी बोटी काट के ओला फ्रिज में रख देथे। कहूँ समाचार म आथे कि ओला काट के ओला कुकर म उबाल देहिस अउ कुकुर मन ला खवा पिया देहिस। कहूँ देखथन कि ओ चरित्र शंका म ओकर पति ह ओला मर्डर कर देहिस। माने ए हाय का चरित्र शंका, एक का चीज होथे चरित्र ह? चरित्र तो पुरुष अउ स्त्री बराबर म होथे भाई, कोई एक झन के चरित्र नहीं होवय। फेर तोरे शंका भर करे के तोला अधिकार हे का? पुरुष वर्ग का ये समझे के बात हे, ये संदेश कहत हे आज के हमन नौजवान के बिटिया। अब भाई पुरुष जमाना म, पुरुष रहिस हे एक जमाना म, अपन समय म बहुत पुराना आदिकाल म पुरुष प्रधान समाज रहिस हे ना, त धीरे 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 स्त्री मन का दलित अउ शोषित कर दे गइस, अतका दबा दे गइस, अतका उनका अधिकार छीन ले गइस, उनका सिर्फ अपन भोग के वस्तु बना के यह पुरुष समाज हे, तेन ह उनका रख लिहिस अउ उनकर मन म भर दिहिस। त आज वो दाइयो मन बर संदेश हे, जेन दाई मन ये सब गलत चीज के समर्थन करथे अउ महिला मन के महिला के साथ नहीं खड़ा होवय अउ कभो ये बदलाव म खड़ा नहीं होवय, ओहिच मन तो ज्यादा आओगा। नोनी ह बतात रहिस हे कि जतका ज्यादा ना पुरुष मन हमका नहीं दबा हे, ओकर ज्यादा तो महिला ही महिला ल दबा दे। जैसे लकड़ी का, पेड़ का काटना हे, त कुल्हाड़ी म लकड़ी के ही बेंठ तो लगथे ना, अउ लकड़ी के बेंठ लग के फिर कुल्हाड़ी चलथे तो बड़े बड़े पेड़ ह कट जाथे, है ना। अब कोनो कही लोहा के बेंठ लगथे का? हाँ, त लोहो के बेंठ लगथे। तो ये संदेश ल ना जन जन तक सुनाए के बात हे भाई, के सोचे के बात हे कि प्रकृति अउ पुरुष दोनों मिलके ईश्वर के खूबसूरत संसार बनाथे। प्रकृति अउ पुरुष म एक अंग दब जहाय, कुचल जहाय, शोषित हो जहाय, पीड़ित हो जहाय, दुखित हो जहाय, तो बवंडर बन के उठथे। चाहे वो कहते तितली बवंडर कहिले, के बेपरजॉय बवंडर कहिले, नाम कुछु दे ले गा, वो भंवर आथे संसार म, चक्रवात आथे जीवन म, अउ मनुष्य समाज ला, ये जाति का पूरा के पूरा नाश भी हो जाए, यदि कोई नहीं संभलही तब। हाँ, अउ न कोनो ला बड़े करे जरूरत हे, न कोनो ला छोटे करे जरूरत हे, है ना? ये बात ला समझे के बात हे कि चरित्र का ए, प्रेम का ए, ममता का ए, दुलार का ए, बेटी बेटा म फरक काहे करथव? ये वंश का ए, वसीयत का ए, गोत्र का ए, जाति का हे, है ना? हर जीवन के बारे में जतका अउ नियम कायदा बना के सब ल माने के ड्यूटी दे दे हे महिला मन ला गा। हैं, ये उपास रहिबे, वो उपास रहिबे, पति के मनोकामना बर उपास रहिबे, पिता के मनोकामना बर रहिबे, लइका बर रहिबे, अड़ोसी बर रहिबे, पड़ोसी बर रहिबे, भगवान बर रहिबे, ये एकादशी उपास रह लेबे, भीमसेनी रह जाबे, तीज रह जाबे, करवा चौथ रह जाबे, फलाना रह जाबे, ठेकाना रह जाबे। मन का, ब्रेन का वॉश करे के कतका कन उपाय ये पुरुष समाज बना के रखे हे। वो चाह के भी वो महिला अपन बारे में नहीं जान सके, वो भगवानेच के को जाने नहीं सके। वो तो अपन आप ला दुखियारी अउ वही समझथे, भाई मोर जनम ये पोछा लगाए बर होए हे, गोबर कचरा करे बर होए हे, भात साग रांधे बर होए हे, लइका होवाए बर होए हे, मैं लइका होवाए के मशीन आ ददा होवाए अउ दे दे, है ना, पाल पोस के दे दे, बड़ा कर दे, अउ लइका मन त हमें छराए अपन, वही लइका मन त फिर हमी ले कूट दे, हैं? हमन ओकरे मा, अब बस अतके चक्रव्यूह मा पूरा के पूरा संसार अउ समाज ह लपटिया के रह गई। एक जगह बात होत रहिस हे, तो ये जिस नोनी ह ठोका गोठ निकालिस हे, कहिस हे कि सबके पुरुष के गोत्र ह नहीं बदले, बिहाव होथे त, अउ हमार गोत ल बदल देथे, है ना? ऐसे एक स्टाम्प से दूसरा स्टाम्प लगा देथे, तो जीवन के एक रबर पेड़ से दूसरा रबर पेड़ में चले गए। अउ हमार परिवार बदल जाथे, गोत बदल जाथे, सब चीज बदल जाथे। अउ लड़का मन के, उनकर मूछा वाला के कुछु नहीं बदले, है? तो ये जिन समाज ह दुआ भेदी के जिन जीवन बना चलाथे अउ जिन नियम बनाथे, ये ऐसे बना के रखे हे सिस्टम ला कि हमन का बचपन से समझा जाथे अउ हमी मन तहाँ फेर महिला मन के विरुद्ध महिलेच मन करे लागथन, नारी परानी के कोनो साथ नहीं देवय, जेन कोनो गोठिया के कोशिश करथे, त तैं धर्म विरुद्ध काम करत हस नोनी, त ये तोर सत्यानाश हो जाहय, तोर बिहाव नहीं लगही, तोर ये नहीं होहय, तोर वो नहीं होहय, नोनी जात अच, थोड़ा चरित्र ला ढांक के रख, नोनी जात अच, संसार तोही ला हाँसही, तोरेच म दाग धब्बा लगही। अच्छा, वो दोषी लड़का हे, त वो दोषी वाला नहीं कहला है दा, ओकर माने करिया लग हो गए हे ओकर कुर्ता ह, तब होले वो सफेद हे कहला है। अब हमार सफेद हे पूरा जीवन, एक आध ठो कुछ दाग लग गई, त हमन अब दागदार हो गए। अब हमार तरह तरह के नाम हे, कुलटा से लेके बेसिया तक के, ऐसे हमका नाम देहे देहे हे, है ना? वो आवारा, अउ आवारगी करथे, उनकर लिए कुछ ना, सब खून माफ हो जाथे उनकर बर। अउ हमन बर थोड़कन को हम मुस्कुरा देहेन, कोनो जवान जोड़ी मन हम आगे के एक दूसर, उमर तासिल प्रेम हो जाथे, उमर तासिल थोड़ा मया लग जाथे। अउ ये शरीर के जेन विज्ञान हे, ये हार्मोन्स हर कभी-कभी हमला परेशान कर देथे, तो हमरो मन हो जाथे कि थोड़ा बन संवर के कोनो ला देख लिही कहिके, त ओतका म पहाड़ गिर जाथे। ओहो, के हमन का पर्दा में रहना चाहिए, हमार कोई इच्छा नहीं होय, हमार कोई मान मर्यादा ठेका हमी मन ले रखे हन, पूरा चरित्र के ठेका हमी मन ले रखे हन, पूरा संसार ला अच्छा बना के भी ठेका हमी मन ले रखे हन। तो ये वो दाई महतारी तक बर हमार संदेश के दे हे गुरुजी, जेन मन के ओकर विचार म वो भरे हुए बात हे, तेला समझे, नवा सिरा से समझे, अब ये संसार ला सुघर बनाए, सुंदर बनाए। ये संसार ह प्रकृति अउ पुरुष दुनों मिलके सुंदर बनथे, अकेला कोकरो बनाए नहीं करे। ये बात ला जुर मिल के समझे के बात हे। मैं कोकरो ऊपर आरोप नहीं लगात हूँ, मैं दोष नहीं लगात हूँ, पर ये जमाना बड़ा अच्छा आ गए हे कि बताथे, ये जमाना आधुनिक हो गए हे कि बताथे, बड़ा मॉडर्न कल्चर आ गए हे कि बताथे, सब ला सोचे के अधिकार हे कि बताथे, अपन अपन जीवन जिए के अधिकार हे कि बताथे। और सब अधिकार हो गए कि बताथे। हमार समाज के मुखिया भी मन सोचय, हमार सामाजिक व्यक्ति भी मन सोचय, हमार दाई ददा भाई भौजाई तक मन सोचय, और हमार मया पिरोही तक मन ए बात ला सोचय, संगी संगवारी भी मन ए बात ला सोचय के जीवन हा जो प्रकृति और पुरुष जब दुनों खिलखिला उठही, तभी ये सुंदर बनही। जब दुनों के जीवन म प्रेम आहे, तभी ये सुंदर बनही। जब दुनों ला बराबर के आँखी से देखे जाए, तभी ये सुंदर बनही। जब दुनों के जीवन और हार्मोन्स में कोई फर्क नहीं है, प्रकृति कोई फर्क नहीं करे है, भगवान ह कुछ फर्क नहीं करे है, तो हमन काहे फर्क कर करे के एक दूसर ला गड्ढा म डालत रथन, अंधियार म करत रथन। हम सोचथन कि हमार बर अच्छा होवय। तो जतका भी हमार नोनी जात हे, जतका भी हमार स्त्री वर्ग हे, जतका भी हमार दाई बहिनी मन हे, वो सब बात ला जुर मिल के सोचव कि का बदलाव के समय आ गए हे। और जब तक कोई अगुवाई नहीं करिहा, तब तक क्रांति कैसे होहय? और शांति से ही क्रांति होथे, कोई गुस्सा से क्रांति नहीं होवय, क्रोध से क्रांति नहीं होवय, विचार से ही क्रांति होथे। तो अपन अपन विचार ला जरा टमर के देखा संगवारी मन, कि ए नोनी जेन बात ला बोलत हे, वो पीड़ा हे ओकर, सदियों से पीड़ित हे। एक दिन के, दू दिन के पीड़ा नो है, ओकर अपन घर परिवार के पीड़ा नो है, वो नारी जात के पूरा पीड़ा हे गा। वो पीड़ा ला समझा, देखा, गुनाव, और हो सकत हे तो अपन आप ला, अपन विचार ला सही करे के कोशिश करो संगवारी होवा। तो फिर हमन अपन जीवन के, घर परिवार के अइसने छोटा मोटा दुख सुख ला गोठियावत रहबो। तब तक के लिए राम राम।